बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। जैकब न्यूज़ सां मां आहियां आबिद अली मंगरियो। पेश आहिनि हिन वक्त जूं हेडलाइंस। जैकबाबाद में मामूली ॻाल्हि तां सूमरा बिरादरी जी ॿिनि धुरियुनि में झेड़ो। हिक ॿिए मथां लठियुनि ऐं सिरोठनि जो वसकारो। इलाइक़ो मैदान जंग बणिजी वियो। एयरपोर्ट थाणे जी हद वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद मियां सूमरो जे ॻोठ में सूमरा बिरादरी जी ॿिनि धुरियुनि में झेड़ो थी पियो, जंहिं जे नतीजे में 6 ॼणा ज़ख़्मी थी पिया। पुलिस पहुची 4 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो ऐं ज़ख़्मियुनि खे सिविल अस्पताल मुंतक़िल करे छॾियो। जैकबाबाद में वैन जे टक्कर सां मासूम नींगर फौत। सिटी थाणे जी हद कोयटा रोड ते तेज़ रफ़्तार वैन जो रस्ते वेंदड़ मासूम नींगर युवराज सोची खे टक्कर। नींगर थॾे ते ई फौत। वाक़े बाद वैन ड्राइवर मौके तां फरार थी वियो। नींगर जो लाश घर पहुचण ते संदसि घर भातियुनि में कोहराम मची वियो। जैकबाबाद पुलिस ॾोहारियुनि ख़िलाफ़ ऋण ॿारे ॾिनो। मुख़्तलिफ़ ॾोहनि में 25 जवाबदार गिरफ़्तार। पुलिस तर्जुमान शम्स बेग डहर पारां जारी कयल पधराई मूजिब एसएसपी जैकबाबाद मोहम्मद तारिक नवाज़ी ख़ासि हिदायतुनि ते पुलिस समाजी बुराइनि समेत ॾोहारियुनि ख़िलाफ़ ऋण ॿारे ॾिनो आहे। मुख़्तलिफ़ पुलिस कार्रवाइनि में क़त्ल, पुलिस मुक़ाबला, जुआ, मंशियात समेत ॿियनि समाजी बुराइनि वारी ॾोहनि में मुलविस 25 जवाबदार गिरफ़्तार करे खांस 120 लीटर देसी ऐं 20 बॉटल्स विलायती शराब समेत 11 मोबाइल ऐं 1 मोटरसाइकिल हथ कई वई आहे। गुजे इतला ते जुआ जे अॾनि ते छापनि दौरान 18 जवाबदारनि खे गिरफ़्तार करे 15,300 रुपया रोक रक़म ऐं 11 मोबाइल हथ कया विया आहिनि। शराब जे अॾनि ते हयल छापनि में 5 जवाबदार गिरफ़्तार थिया, जॾहिं त मुबारकपुर पुलिस चेकिंग दौरान हमायूं पुलिस खे क़त्ल केस में घुर्बल हिक इश्तिहारी ॾोहारी खे गिरफ़्तार कयो आहे। अहिड़ियूं कार्रवायूं सीआईए जैकबाबाद, सीआईए ठुल, मुबारकपुर सदर ऐं ए सेक्शन पुलिस पारां धार कयूं वयूं आहिनि। गड़ी असन में उरड़ी विघे 2 ॿारड़ा फौत। 7 जी हालत गैर थी वई। ॻोठ लखमीर बिरोही में 1 साल जो मासूम इमरान बिरोही ऐं 3 वरनि जी आबदा उरड़ी विघे फौत थी विया, जॾहिं त 7 ॿारनि माबस, बख्तावर, बिलावल, मुनीर, फौजिया, ज़किया ऐं मरियम जी उरड़ी विघे हालत इंतहाई ख़राब थी वई आहे। ॻोठाणनि दाहींदे चयो त ॻोठ में मासूम ॿारड़ा उरड़ी में वठिजी विया आहिनि, पर सिहत खाते पारां के बि जोगा उपाउ न वरिता विया आहिनि। उन्हनि सिहत खाते खां नोटिस वठण जी घुर कई आहे। तंगवाणी भरिसां ट्रक जो मोटरसाइकिल खे टक्कर, ट्रक कल्टी। मासूम भेनरूं चिभाटजी फौत, माउ ऐं चाचो सख़्त ज़ख़्मी। ठुल कंकोट रोड इंडस हाईवे ते अलमदीना पंप साम्हूं ट्रक जो मोटरसाइकिल सां टक्कर थी पियो। 2 मासूम भेनरूं 6 वरनि जी तसाबा ऐं 8 वरनि जी सिकंदरा मौके ते ई चिभाटजी फौत थी वयूं, जॾहिं त संदन माउ पेरोज़ा ख़ातून ऐं चाचो सोबत गुजरानी सख़्त ज़ख़्मी थी पिया। तंगवाणी पुलिस मौके ते पहुची ट्रक ड्राइवर खे गिरफ़्तार करे वरितो। सिविल अस्पताल पारां पोस्टमार्टम रिपोर्ट न ॾियण ते वारिसनि जो इंडस हाईवे ते लाश रखी धरणो। ॻोठ जे चङे मुड़ुस कैसर ख़ान गुजरानी पहुची रोड खोल रहियो ऐं लाश ॿीहर पोस्टमार्टम लाइ सिविल अस्पताल मुंतक़िल कया। भिरिया रोड वेझो अबड़ा बिरादरी जी 2 धुरियुनि में झेड़ो। 1 ॼणो क़त्ल, ॿियो मरणींग। भिरिया रोड थाणे जी हद ॻोठ शेर मोहम्मद अबड़ो में प्लाट जे मामले तां अबड़ा बिरादरी जी 2 धुरियुनि में झेड़ो थी पियो, जंहिं दौरान बंदूक जा फायर लॻण सबबि बख़्शल अबड़ो ऐं ॿी धुर जो सोज़ल अबड़ो ज़ख़्मी थी पिया, जन खे नौशेरो फेरोज़ इस्पताल नियो वियो, जिते 40 वरनि जो बख़्शल अबड़ो फौत थी वियो, जॾहिं त सोज़ल अबड़ो खे गणती जोगी हालत में नवाबशाह मुंतक़िल कयो वियो। हद जे एसएचओ गुलाम कादिर गोरचाणी मूजिब धुरियुनि जो प्लाट तां तकरार हलंदड़ हो, जंहिं में 1 ॼणो क़त्ल थी वियो आहे।
सेखाट वेझो ड्यूटी तां वापस ईंदड़ पुलिस एहलकार जी कार वाह में हली वई, बुॾी फौत। ट्रैफिक पुलिस एहलकार खादिम हुसैन खुश ड्यूटी खत्म थियण बाद वापस अची रहियो हो त संदसि कार कंट्रोल खां निकिरी वई ऐं ॾहदरी मोरी में रोढ़ी केनाल वेझो किरी पई, जंहिं सबबि पुलिस एहलकार बुॾी फौत थी वियो। SHO सेखाट वाजिद तहीम मौजिब पुलिस एहलकार लाइन मां ड्यूटी करे ॻोठ वापस वञी रहियो हो त हादसो पेश आयो। कंदकोट जे मुमताज़ मोहल्ला मां नाली मां ताज़ो जावल ॿार हथ। औरत ॿार खे ॾिसी पाड़ेसिरियुनि खे इत्तला कयो, जंहिं ते हिकु पाड़ेसिरी औरत मुस्मात रुखसाना उर्फ जतनी शेख ॿार खे फौरी तौर नाले मां कढी घर खणी वई ऐं ॿार जी हयाती बचाए वरिती। औरत जो चवणु हो त ही ॿार अल्लाह ताला मूंखे अता कयो आहे, आऊं खेसि पालींदसि। ट्रिगड़ी में हद दख़लनि सबब ट्रैफिक जाम जो आज़ार रोज़ जो मामूल बणिजी वियो। शहर जे मुख्य मोहम्मदी चौक, टंडो जान मोहम्मद रोड, मीरपुर ख़ास रोड, टंडो गुलाम अली रोड ऐं टंडो बागो रोड ते ट्रैफिक जो जाम थियण मामूल बणियल आहे। ट्रैफिक पुलिस जी नाअहली सबब शुगर मिल्स ॾांहुं वेंदड़ कमंद जूं ट्रैक्टर ट्रालियूं भी शहर अंदरां गुज़रण लॻियूं, जॾहिं त इंतज़ामिया पारां हद दख़लनि ख़िलाफ़ कार्रवाई न करण सबब ट्रैफिक जाम थियण जो आज़ार ॾींहों ॾींहुं वधंदो पियो वञे। धाबेजी में बासरनि जो पंपिंग स्टेशन वेझो वाटर बोर्ड जी ज़मीन ते कब्ज़ो, अॾावती कम शुरू। तर जे बासर माण्हुनि दाबेजी पंपिंग स्टेशन वेझो वाटर बोर्ड जी ज़मीन ते कब्ज़ो करे ॾींहुं ॾिठे जो अॾावती कम भी शुरू कराए छॾियो आहे। वाटर बोर्ड जी ज़मीन ते पहिरियां बि कब्ज़े जी कोशिश कई वई हुई, जेका लाॻापियल इदारे जी दरख़्वास्त ते अॻूणे मुख़्तियारकार मीरपुर साकरो ऑपरेशन ज़रिए नाकाम बणाए छॾी हुई। दरगाह आख़ुंद ख़ैर मोहम्मद जो गादी नशीन मियां सिकंदर अली पयार लाॾाणो करे वियो। सुध समाओ ऐं वर्क्स जे सेक्रेटरी इमरान अता सूमरो जे सोहरे मियां सिकंदर अली पयार जी जनाज़ा नमाज़ शहर जी जामा मस्जिद भरिसां अदा करण बाद खेसि दरगाह आख़ुंद ख़ैर मोहम्मद जे अहाते में मिट्टी मां हवाले कयो वियो। संदसि आख़िरी रस्मुनि में मियां साहिब, शिकारपुर, जैकबाबाद, सखर ऐं ॿियनि शहरनि जे सियासी समाजी मज़हबी अॻवाननि समेत सवें माण्हुनि शिरकत कई। ऑल पाकिस्तान अंजुमन ताजरान जे मरकज़ी चेयरमैन राजा मोहम्मद शफ़ी चयो आहे त सॼे मुल्क में वापारियुनि जा अणगणिया मसइला आहिनि। हर दौर में वापारियुनि सां दोखो ऐं बेवफ़ाई कई वई आहे। नवाज़ शरीफ़ मूंखे घुराए क़ौमी असेंबली जी सीट ते टिकट ॾेई इलेक्शन विढ़ण जो चयो, पर मूं पंहिंजी वापारी बिरादरी जे मुफ़ादनि ख़ातिर संदसि आछ थुॾे छॾी। वापारियुनि जे हक़नि ख़ातिर इतिहाद ऐं इत्तफ़ाक़ जी ज़रूरत आहे। अहिड़े ख़्यालनि जो इज़हार हुन जाफ़राबाद जे दौरे बाद सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे कयो। इन खां अॻु अंजुमन ताजरान डेरा अलायार जे सदर शमन अली उमरानी, मोहम्मद अनवर अबड़ो, अब्दुल हमीद हामी, आइलमल, हरेश कुमार ऐं सनी कुमार पारां संदसि भरपूर आदर भाव कयो वियो। हाल में क़ौम परस्त जमातुनि जो सिंध सभा जे काफ़िले ते पुलिस हमले ख़िलाफ़ एहतजाज। सिंध जे खंभे गुम कयल नौजवाननि जी आज़ादी लाइ एहतजाज कंदड़ नियाणियुनि मथां ओबाड़ो में तशद्दुद करे गिरफ़्तार करण वारे वाक़े ख़िलाफ़ हाल में SUP, जस्कम, STP ऐं ॿियनि सियासी समाजी तंज़ीमनि जे अॻवाननि कामरेड अनवर अली बुरड़ो, कामरेड अब्दुल रशीद ॾेथो, कामरेड सरदार अयाज़ मेमन ऐं ॿियनि जी अॻवानी में हाला प्रेस क्लब आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो ऐं ओबाड़ो पुलिस ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई वई। ऐं हाल में अवामी इतिहाद पारां पाक फ़ौज जी हिमायत ऐं मंशियात ख़िलाफ़ रैली कढी वई। अवामी इतिहाद मटियारी पारां अशरफ खुमाण, गुलज़ार हुसैन, रहीम सूदड़ो ऐं ॿियनि जी अॻवानी में बाबुल नोह वटां पाक फ़ौज जी हिमायत ऐं मंशियात ख़िलाफ़ हिकु रैली कढी वई। रैली खे अॻवाननि ख़िताब कंदे चयो त मुल्क जा कुझु गद्दार मुल्क दुश्मननि जी चुर्च ते मुल्क ऐं पाक फ़ौज ख़िलाफ़ प्रोपेगेंडा करे रहिया आहिनि, जन खे ॿुधायूं था त असीं पाक फ़ौज सां गॾु आहियूं। अॻवाननि चयो त मटियारी में मंशियात जो कारोबार उरूज ते पहुतल आहे, जंहिंसां नओं नसल तबाही जी तरफ़ वञी रहियो आहे, जंहिंजो ख़ात्मो आंदो वञे। ही हुयूं हिन वक़्त ताईं जूं ख़बरूं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.jacobnewshd.com ऐं फेसबुक ते फॉलो कयो। ॾिसंदा रहो जैकब न्यूज़, ख़बर खां हक़ीक़त।